प्रभु श्री राम आ लक्ष्मण के संगे बैठल रहली। अचानक एगो दुखद खबर आई माइनस अयोध्या के राजा दशरथ अब ये दुनिया में नईखन रहले। ई सुन के माई सीता और राम जी के मन बहुत उदास हो गई। राजा दशरथ के आत्मा के शांति खातिर श्री राम आ लक्ष्मण जी फाल्गु नदी के किनारे श्राद्ध करे के फैसला कैले। ऊ लोग ये पवित्र काम खातिर तैयारी करे लगले। श्राद्ध के विधि जाने खातिर ऊ लोग एगो ज्ञानी ब्राह्मण पंडित भास्कर के बोलवले। पंडित जी सब जरूरी सामान के बारे में बतवले। राम जी लक्ष्मण के सामान ले आवे भेजले आ खुद त औरी खोज में निकल गईले। माई सीता अकेली रह गईली। बहुत देर ले राम आ लक्ष्मण के इंतजार करत माई सीता पंडित भास्कर से कहली, पंडित जी रउआ पूजा शुरू करी, राम आ लक्ष्मण आवते जाइए तो वो साथ देहें। पंडित जी विधि विधान से श्राद्ध की क्रिया शुरू कैले। पूजा से प्रसन्न होके राजा दशरथ के आत्मा प्रकट भइल आ माई सीता से कहले, बिटिया हम रउआ द्वारा कई श्राद्ध स्वीकार करतानी। ई कह के राजा दशरथ के आत्मा अंतर्धान हो गई। माई सीता के मन में एगो आशंका भइल कि जब राम आ लक्ष्मण लौटी है तो ऊ लोग शायद विश्वास न करी है कि श्राद्ध हो गईल बा। एहे से माई सीता ओ समय मौजूद सबके साक्षी बनवले फाल्गु नदी, एगो गाय नंदिनी, पंडित भास्कर, एगो कौवा व्यास आ एगो बरगद के पेड़वट। कुछ देर बाद प्रभु श्री राम आ लक्ष्मण जी लौटी है। माई सीता खुशी खुशी उनुका लोग के सब बात बतवली कि कैसे राजा दशरथ के आत्मा प्रकट भइल और श्राद्ध स्वीकार कैलस। जब राम जी वो साक्षी लोग से पूछले तो फाल्गु नदी, पंडित भास्कर, गाय नंदिनी आ कौवा व्यास सब इनकार कैले कि ऊ लोग कुछ न देखले। ऊ लोग झूठ बोले। खाली बरगद के पेड़ वट ही सच कहलस। ई सुन के माई सीता बहुत क्रोधित हो गईली। जे लोग झूठ बोलले उनुका पर माई सीता के गुस्सा फूट पड़ल। माई सीता फाल्गु नदी के श्राप देली कि ऊ सदा सूखल रही, पंडित भास्कर के श्राप देली कि उनका लोभ कभी न घटी, गाय नंदिनी के श्राप देली कि ऊ दर दर भटक के झूठा खाना खाई, आ कौवा व्यास के श्राप देली कि ऊ हमेशा झगड़त रही, तुलसी के श्राप देली कि ऊ गया के माटी में नाओगी। बाकिर जे बरगद के पेड़ वट सच बोलस, माई सीता ओकरा के वरदान देली कि पतिव्रता मेहरारू लोग अपन पति के लंबा जिंदगी खातिर ओकर पूजा करी। ए तरह माई सीता के ई श्राप आ आशीर्वाद आजो परंपरा में मानल जाला।